सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहलक राजद्रोह कानून के खत्म काहे न करल जा रहल हे। अंग्रेजी शासन में ई कानून गांधी जी अइसन स्वतंत्रता संग्राम से जुड़ल देशभक्त सभे के मुंह बंद करावे लेल हल। बिहार में अवैध बालू खनन में प्रशासन, पुलिस, परिवहन, खान एवं भूतल तत्व आउ राजस्व आउ भूमि सुधार विभाग शामिल हे। गिर रहल हे धीरे-धीरे पदाधिकारी सभे पर गाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज गुजरात में कैकन योजना के करतन उद्घाटन। उत्तर प्रदेश में जल्दीए हो सका हे मंत्रिमंडल के विस्तार। पंचायत चुनाव करावे लेल बिहार में देश भर के 30 राज्य से ईवीएम मशीन मंगावल जा रहल हे। लोजपा पारस गुट के सांसद प्रिंस राज के बनावल गेल बिहार के लोजपा प्रदेश अध्यक्ष। नवजोत सिद्धू के बनावल जा सका हे पंजाब कांग्रेस के अध्यक्ष। व्हाट्सएप 15 मई से 15 जून के बीच 20 लाख भारतीय खाता बंद कर देलक। विदिशा में एगो कुइयां में लइका का गिरल कि ओकरा बचावे में 30 आदमी कुइयां में चल गेलन। सबे के निकाले के काम चालू हे। 3 आदमी के मौत के खबर हे। मुंबई में कल्हे से हो रहल हे लगतरिये आफत के बारिश। मुंबई के निचला इलाका में पानी भरे लगल हे। श्रीनगर में सवेरे सवेरे दनमार इलाका में लश्कर के दूगो आतंकी के ढेर कर देवल गेल। एकरा में दूगो सेना के जवान भी घायल हो गेलन। WHO पूरा दुनिया के आगाह कैलका हे कि दुनिया भर में कोरोना के तिसरका लहर शुरू हो गेलक हे। अफगानिस्तान के सलमा बांध पर लगतरिये बम बरसा रहल हे तालिबान। शिनजियांग प्रांत में एयर बेस पर विशाल हैंगर चीन बना रहल हे। यूरोप के कैकन देश में बाढ़ कहर ढा रहल हे। अबले 50 से बेसी आदमी के मौत के खबर हे तो 100 से बेसी आदमी लापता है। नेपाल के नया सरकार 18 तारीख के प्रतिनिधि सभा के बैठक राष्ट्रपति बोलैलन हे। कालचक्र मैदान बोध गया में विरोध कैला के बाद बीटीएमसी के अस्थायी कार्यालय भवन के निर्माण रोक देवल गए। 7 फेरा लेवे से पहले विष्णुपद मंदिर के सामने दुल्हा और दुल्हिन लेलन कोरोना के वैक्सीन। पत्थर लदल एगो ट्रक से सूलेबटा के पुलिस जब्त कैल 5124 बोतल विदेशी दारू। गया औरंगाबाद में सक्रिय नक्सली सब जोनल कमांडर 45 वर्षीय अनिल यादव और छोटन संदीप और मंटू यादव और पंकज के पुलिस गिरफ्तार कर लेला। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक के उद्घाटन में 1000 से कम अतिथि के भेटाए एंट्री। 3 गो T20 लगतरिये हारला के बाद आखिरकार ऑस्ट्रेलिया चौथा T20 match में वेस्ट इंडीज के हरा देलक। उन्हें इंग्लैंड महिला क्रिकेट टीम भारतीय महिला क्रिकेट टीम के T20 match में 2-1 से हरा देलक। ओलंपिक शुरू होवे से पहले टोक्यो में रोजे बढ़ रहा है कोरोना के संक्रमण। और चली चलित अपने समय से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में निमन से 5 बेर हाथ धोते। जौन उम्र 18 बछर से ऊपरे हो गए तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।